कहि देबै जे कुछ के कुछ उत्तर बना के कहलका भागोमंती के हाथ से आगि दिलाबै लए, ओकर बहिनियों के हार्ट फेल भए जेतै आ बुढ़वा भीमलो ने मरि जाए। लेकिन हम करबै कि अखनी तो समाज में रहना छै। ठीक छै, हम बजबै छी। अरे घर में अच्छा कोई है? अरे घर में अच्छा? अरे घर में अच्छा कोई? प्रणाम मरर जी। मरर जी, की बात छियै जे आइ अपने के चरण हमरा दरवाजा तक अयलै हँ? आहा भीमल। मरर जी, यदि यहाँ कनियोटा हमरा समाद भेजा देतौ तो अपने से भेंट करे लए आबि जेतौ। जी नहीं भीमल, बहुत से मान सम्मान हमारा बहुत इज्जत कैलक हमरा। हमर लेकिन भीमल बेगर काज के ककरो दरवाजा पर हम नहीं जाइ छियै। आइ तोरा दरवाजा पर आबै के कोनो कारण छै? मरर जी, कारण की कारण छै मरर जी? एकदम बिल्कुल कह रहल छियौ। सबसे पहले ई बात कह भीमल, हमर एहि क्षेत्र के एहि प्रखंड के मालिक तू छियक न हो? किया ने मरर जी, उ सब अपने ही सबके दया से। ई समाज के देन छियै मट्टू। हमर जी, बिना यहाँ से ने पर पंचायत होइ छै, ने भोज भात होइ छै, ने शादी शुदा होइ छै, कोई भी काम बगैर अहाँ से बुझल नहीं होइ छै। सही बात छै मरर जी। एक दुनिया के पंचायत करै छियै, करै छियै ने? हाँ। आ यहाँ के घर में जे समस्या छै ओकर पंचायत के करतै? हमरा घर में समस्या? हाँ। की बाजै छियै मरर जी? मरर जी, हम कुछ समझलियै ने कनि ए हमरा। विमल! हम मरर जी। कान खोल के सुन ले, तोरा समझ जेबह कखनी जे की बात छियै। मरर जी बाजियो तब ने समझबै। हम अपना जान के त कोई समस्या हमरा नहीं है। सुनो। हाँ। आइ सम्मरर के बैठक भेलो। हाँ। आइ हमरा तोरा दरवाजा पर आबै के कारण ई भेलै। सबसे पहले ई बताबऽ जे तोर जे नटवा दयाल सिंह भतीजा रहे, हमरा वो कहाँ छल? मरर जी, अपने बिसरल शोक के हमरा याद पाड़ि देलियै मरर जी। एकदम बिल्कुल नहीं, बिसरल बात और तिसरल बात हम नहीं जाने। अहो मरर जी, बिसरल शोक मरर जी, किया याद परल। आज वही के दिन हो मरर जी। हो मरर जी, आहो बिसरल याद तहुया बापा हरला। आबे आजू वही के दिन मन हो मरन हर जी। ए, बंद कर। मरर जी। एकर मतलब की भेलै जे बिसरल बात? मरर जी, आ हमरा बेटा के 12 बरस बीत गेलै मरर जी। की भेलै? 12 बरस बीत गेलै मरर जी। हाँ, ई भेलै। तोरा भतीजा के कितना दिन भेलै या? 12 बरस मरर जी। भीमल, तू हिंदू छियै कि मुसलमान हो? मरर जी, हम हिंदू छियै। रे चट्टा, जकरा छप्पर पर नहीं खर ओकरा मारि पीट के ओकर जमीन बेचबे के तू भोज ले छौ। समाज के लेकिन लिए। आइ तोरा भतीजा के 12 बरस बीत गेलै। सबसे पहले ई बताबो हाँ मरर जी। जे हिंदू में जे पुरुष के 12 बरस बीत जाइ छै ओकर काम क्रिया करै छै कि नहि से तऽ जाने हेबो। हाँ मरर जी। फिर ते अपना भतीजा के लिए की सोचलक? मरर जी, हमर आत्मा कहै छै मरर जी, हमर भतीजा कोनो न कोनो कोनो न कोनो कोन में जिंदा छै मरर जी। ए, तोर भतीजा जिंदा रहे जहाँ जे रहे, तोरा भतीजा के भेलै कितना दिन? मरर जी 12 बरस भए गेल। आँय? 12 बरस भए गेल। 12 बरस सब मरर के कहने भेल। हाँ मरर जी। हुनकर जे बहन छै भागमंती, हाँ मरर जी। ओकर ओकरा लगा के कुछ के कुछ सूत्र बना के आगि दए के संस्कार नहीं, करै। मरर। मरर जी, केना देबै मरर जी, बेटा मुखया गिया। देवेन करबै मरर। मरर जी हमरा सक बन, बन, मरर ना जी। हम एकरा नहीं जाने आने लौनिया भीमल चाचा के कहै छै, चाचा जी यहाँ बैसल छी, सब बराती के बोहरा कुलबैन खा पी के बराबर के देलकै, कम से कम एहि लड़का के लए के भागू। भाईजी डर के मारे हुनकर चाचा भीमल ओहि लड़का के नटुआ दयाल सिंह के जे लए के भागले। बोहरा गढ़ी देखै छै अपना स्तर से जाते जाते 3 कोस पर एक तीन जिगवा नदी बहे रहे, ओहि नदी किनार में मारलकै जादू, ओकर बायां आँखि लए लेलकै। नटुआ दयाल सिंह हुनकर चाचा घर गेलै, गांव के सब समाज बैठ गेलै। कल के देखा एहि गांव से 700 बराती लए के गेल रहे नटुआ दयाल सिंह ओकर चाचा लए के। बखरी शहर में सबके खाय पी के बराबर के देलकै। ई दुनू बापू पहले गांव में देखाबै ले जे हम जिंदा छियै। सब मरर के कहने भले तुलसीदास कलसीदास निसाफी मरर अल्लू प्रसाद यादव अभिया रहे आनंदा रहे सब मरल रहे। कहलकै विमल दुनू बाबू देलक काम घुरि के देखै ले, जहिना हमरा बेटा भतीजा नहीं पोता के खा पी के बराबर के देलकै तहिना तोरा दुनू बाबू के काटि के गला देबो। आह बेचारा नटवा दयाल सिंह बच्चा आदमी कल जोड़ के खड़ा भए गेलै, सरकार हमर कोन गलती, अहाँ सब हमर शादी कर लिए बखरी शहर में, बुढ़िया खा पी गेलै, हमरा हजूर नहीं मारी, हम आए क्रिया खाइ छी एहि गाँव से, जिंदगी में नहीं हम एहि गाँव घुरि के आयब, हम अपन मुँह अपने लए लेबै। कहलकै निकल। नटवा दयाल सिंह ओहि सभा के बीच में आँखि से आंसू गिरेलकै, कहलकै समाज जाइ छियै आब, चलि देलकै। बड़का गंगा स्नान गंगा जी बहि रहल रहे हिंद महासागर। नटवा दयाल सिंह 12 बजे रात के निशी भाग रात के माता गंगा के सुमरलकै, हे माँ प्रकट हुआ माता, एहि दुनिया में हमरा नहीं रहना छै, जिंदगी भर हमरा लोग उल्हन उपरा के देते, ऐसे बढ़िया हमरा तू अपना में समायल। गंगा महारानी साक्षात तैयार भए गेल। कहलकै बोल तोरा की चाही? कहलकै हमरा कुछ नहीं चाहिए, हमरा अपना आपके समय ले। गंगा महारानी के सुमर के नटवा दयाल सिंह नदी में कूद गए। बेचारा मर गए। भासते भासते कुछ दूर जब गए तो भाटी राज बंगाल से हिरिया जुड़िया मोहनी बंगाली तीनों बहन नित दिन ओहि नदी में स्नान कए के इंद्र भगवान के नच गाबि के खुशी करे जाए। हुनकर जे छोटकी बहन रहे हिरिया, कहै छै दीदी हे देखी कितना सुंदर लहास भाषा आबै छै। तीनों बहन ओहि नहास के निकालि के इंद्रपुरी लए गेलै। इंद्रासन में नाच गाबि के खुशी भए गेलै। इंद्र भगवान कहलकै बोलो तुम्हें क्या चाहिए? कहलकै सरकार हमरा कुछ नहीं, एहि लड़का के जीवन दियौ। कहलकै जाओ नटवा दयाल सिंह के इंद्र कबलास में जिला देलकै। भरि दिन दुनू बहिन की करे, गला में रस्सी ठेक के भरि दिन बहियार में ठेक दे आ रात के कान के जड़ी खींच के मनुष्य बना के अपन सेवा कराबो। वही चीज के भए गेलै आइ 12 बरस। आइ गांव के समाज बैठ के एक ही विचार करलकै जे हिंदू छियै, गांव में एना में शादीशुदा नहीं हुए, एना में बड़ पंचायत नहीं हुए, बेटी बेटियारे भी नहीं होता। भीमल का बलबा ओकरा बेटा के भार भतीजा के 12 बरस बीतवा गेलै। हुनकर बहन जे छै भागोमंती, ओकरा हाथ से कुछ के कुछ उत्तर बना के ओहिमे आगि दऽ के संस्कार कराबो। भाईजी हमर नाम भेल फार्मेसी मरर। सब मरर के कहना भेलै भीमल के जाकर पूछक की करना छै ओकरा। बेचारा के जे ई बात छै तोर कहना की छ? मरर जी ये हमरा से नहीं भए सकते मरर जी। हमर भीमल हाँ मरर जी समाज में रहै छै, समाज के अनुसार चलैये के पड़त। मरर जी समाज हमरा साथ जे कह लिए, लेकिन हम अपना बेटा के मुख में आग नहीं देवे मरर जी, ये हमरा से नहीं भए सकते। एकर मतलब एहि समाज के बात में रहलै। जे बुझियो मरर जी। ओ लिख जा, सब समाज सुन लियौ, एहि समाज से ई बाहर छै। कहै छै समाज जे कहियौ, लेकिन हमे कर्म क्रिया नहीं करबै। कर्म क्रिया नहीं करबह। मरर जी ये हमरा से नहीं भए सकते मरर जी। सब समाज सुन लियौ, ऐसे एकर प्रखंड के मालिक ऐसे ही साफ रे ए, प्रणाम मरर जी प्रणाम। खुश रहो। एकर मतलब जानलक? अरे मरर जी अहाँ के जे पहले भेजलहुँ भीमल के दरवाजा पर, हाँ, एकरा से कोन बात 1 घंटा से यहाँ बना रहल छियै? सुनियो, अरे ककरो कम से कम 2 मिनट के टाइम देना चाहिए। अरे मर्दा सुनियो। आदमी 2 मिनट की 1 सेकेंड के टाइम न देबै, 1 सेकेंड के नहीं। इनकर कहना यह जे हमर जान किया नहीं चल जेते, समाज जे करे, लेकिन हमें हमें आग कार्य क्रिया नहीं करबै। अहाँ के की कहना छै मरर जी? सुनो, ए प्रखंड के मालिक नहीं रहले, ऐसे मरर नहीं रहले। पहले एकर खोलू सब कुछ, पहले खोलू ने, पहले कह के खोलू। ए बंद कर, बंद कर, एकर चश्मा खोला। हे बाबू हे चश्मा नहीं खोलिए, हमरा नहीं सुझै छै बाबू। की है छ? चश्मा नहीं खोलिए, नहीं सुझै छै। 12 बरिस मरर जी बेटवा के बीतलई। की तोरा से हेतै कि नहि हेतै? मरर जी, हमरा से नहीं भए सकतै मरर जी। नहि हेतै? नहीं मरर। खड़ा हो। अरे कने कले, अरे एने। आहो मरर जी। बोझिए। आ हुई दो। समझिए, आहा आराम मर। आ छाड़बा ने तोरा जल्दी से न मार के। पकड़ के सुरक लगी दे। आ पकड़ के सुरक हुई देबो, हुई देबो आ। जय हो, जय हो। जकरा छप्पर पर खोर न उ 17.5 साल भर। ठीक। मारते मारते ठगुन में दाते लगा लगा मारबो। मरर जी, आप नहीं मारिए मरर जी। अरे। मरर जी, चोट लाग छै मरर जी, आप नहीं मारिए। ए रो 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 रो। मरर जी, मरर जी। की भेलो? देख। मरर जी, चोट लाग छै। पहिलुका मरर। नहीं मारिए मरर जी। आ नहीं लाग छै मरर जी, नहीं लाग छै। चोट लागल छै? नहीं लाग, नहीं लाग छै मरर जी। आ, ए, मरि जेतै ई सार। मरर जी, मरर जी, जे कहबै मरर जी, करै लए तैयार छियै मरर और जी। लेकिन हमरा मरर जी, कम से कम 2 मिनट के छुट्टी दिअ मरर जी। अरे की अरे? मरर जी, हमरा बेटी भागोमंती से बुझ लिअ दिअ मरर जी। हे, ई एक अनुस्वार भेलै जे मरर जी, रुकि जाओ, हम बाप बेटी विचार कए लै छी। मरर जी, मरर जी, मरर जी। आ फार्मेसी बाबू। बोले ने। ई एक राति के जोत छै हेतना टा के एक पिचकी के। एक राति के छौरी कंटा के ओकरा कोन चीज पूछता है फार्मेसी बाबू? रुको, रुक। मरर जी, मारिए ने मरर जी। सार मारते मारते मारि दिए तो। मरर जी। 1.5 सेकंड के टाइम मिल लो। 1.5 सेकंड में दोनों बाप बेटी जल्दी से हमरा तो नहीं तो चमड़ा खाइ लेबो। नहीं मरर जी, तुरंत कहै छियै मरर जी। हाँ, बोला, जल्दी बोला। कहै छियै मरर जी। आ भगवान, कोन दिन देखै लए दए रहल हो? केना के हम अपना बेटा के मुख में आगि देबै? आगे तू दुलारी, आगे जलती से आई है के चाचा ना जती दिकने। आज वही के दिन भागो बेटी, जल्दी आब बेटी। आइयो। आगे सुनी यही बात, चाचा जी अपन की। बेटी, जल्दी आब भगवान। चाचा जी। खुश रह बेटी। चाचा आबि गेलौ जी। बेटी। हाँ बेटी। आई देखे छी तोरा आंख में आंसू छो चाचा जी, और अपना दरवाजा पर भारी सभा लागल छे, की बात छी चाचा जी? बेटी, आई जे अपना दरवाजा पर सभा देख रहलो ये, ई सब मरर सबके बैठक वाला सभा लागला। की बात छे चाचा जी? तोहर जे भाई छ नटवा दयाल सिंह। आगे में की भेल चाचा जी, भैया के की भेल? बेटी, आइ ओकरा 12 बरस बीत गेलै। सब मरर सबके कहना छ कि तोरा सादा साड़ी पिन्हा के कमेटी कुश से के कुश पुत्र बना के कमेटी से ओकर आग्रह दाह है, संस्कार करे के लिए। वही पर जे हम नहीं कहलहुँ बेटी, चाय भेजवा दे। हमरा बहुत मारि मारलक।